थ्व चुनावय् छिं ल्हानाच्वनादीगु एजेन्डा चाहिँ मू मू एजेन्डा छु खः? झीगु संविधानयात क्वातुक बल्लाकेगु निंतिं माःकथं संशोधन व सुधार यायेगु, अथें तुं लोकतान्त्रिक शासन व्यवस्थायात सुदृढ यायेगु, अले जेन्जी पुस्तां ल्ह्वंगु सुशासन व भ्रष्टाचार नियन्त्रणयात सवालयात प्रभावकारी रूपं कार्यान्वयन यायेगु निंतिं माःकथंया कानुन दय्केगु, झीगु लागाया समग्र विकासया निंतिं माःकथंया योजना तर्जुमा यायेगु, जनता नाप समन्वय यानाः छगू जनआधारित छगू शासन व्यवस्था, छगू लोकतान्त्रिक शासन व्यवस्थायात झीसं क्वातुका यंकेगु निंतिं झीसं चाहिँ यायेमानि यक्व हे ज्यात दु। थौंगु राजनीति छगू वितृष्णा व असन्तुष्टि व्याप्त जुयाच्वंगु दु। उकियात चाहिँ क्वपालेगु निंतिं जिं थः जनप्रतिनिधि जुयाः कन्हय् जनता नाप हे स्वापू तयाः चाहिँ वकथं जि न्ह्याः वनेगु निंतिं जिं बिचाः यानाच्वनागु दु। थनया आदिवासी नेवाःतय्गु माग व मुद्दाया बारे छिगु योजना छु? खास यानाः जि म्हिगः 8.5 वर्ष बागमती प्रदेश सभाया दुजः जुयाबलय् झी आदिवासी नेवाःतय्गु हितया निंतिं यक्व ज्या यायेगु कुतः याना। वकथं चाहिँ झीसं बागमती प्रदेश चाहिँ यो संसदपाखें चाहिँ झीसं नेपाल भाषा व तामाङ भाषायात छगू प्रशासनिक भाषाया रूपय् मान्यता बीगु निंतिं विधेयक चाहिँ तय्काः वकथं ऐन कानुनय् झीसं दय्काः न्ह्याः वनागु जुल। आः उकिया प्रभावकारी कार्यान्वयनया सवालय् झीसं यक्व च्यूताः तयेमाःगु आवश्यकता दु। झीसं कानुन जक दय्काः मगाः, वया व्यावहारिकतायात झीसं बिचाः यायेमाःगु दु। अले झीगु गु नेवाः संस्कृति सम्पदाया संरक्षणया सवाल दु। झीगु सभ्यताया रूपय् विकास जुयाच्वंगु, उकियात चाहिँ झीसं क्वातुक बल्लाका यंकेगु निंतिं आः खास यानाः गुथि नाप स्वापू दुगु झीगु गु संस्कृति व समाज दु, वयात क्वातुकेगु, वयात आर्थिक विकास नाप स्वाना यंकेगु निंतिं झीसं यायेमाःगु आवश्यकता दु। मातृभाय्‌यात झीसं चाहिँ झीगु थःगु मांभाय्‌यात चाहिँ प्रवर्धन यायेगु निंतिं, वयात छ्यलाबुला निंतिं यंकेगु निंतिं झीसं चाहिँ गुलि नं जातीय खलः पुचःत दु, वय्कःपिं नाप समन्वय यानाः चाहिँ झी न्ह्याः वनेगु, झीगु जात्रा, स्थानीय जात्रा पर्वयात चाहिँ प्रभावकारी रूपं न्ह्याकेगु निंतिं विशेष चाहिँ बजेट दय्काः वनेमाःगु आवश्यकता जिं खनाच्वनागु दु। छगू औपचारिकताय् सीमित मयासें थ्वया व्यावहारिक पक्ष नाप नापं चाहिँ थ्वयात बृहत् रूपं चाहिँ आम जनताया चाहिँ जीवन नाप छगू स्वाना यंकेगु संस्कृति कथं झीसं न्ह्याकेगु निंतिं वकथं वनेमाःगु व उकिया निंतिं चाहिँ संघीय सरकारपाखें नं माःकथं चाहिँ कानुन दय्केमाःगु जरुरी जिं खनाच्वना। उकिया निंतिं नं जि थःम्हस्यां पलाः ल्ह्वनेगु जुइ। थ्व क्षेत्रं छि त्याइ धकाः धइगु आधार चाहिँ छु खः? जि झी येँ 7 नम्बरया गु प्रतिनिधि सभाया दुजः चाहिँ निंतिं नगु चिं, तारा चिं ज्वनाः जि चुनाव ल्ह्वनाच्वनागु अवस्थाय् जि त्याइगु आधार धइगु, जिं म्हिगः गुलि नं जनताया सेवा याना। जि जनप्रतिनिधिया रूपय् धयादिसँ अथवा जनप्रतिनिधि मदुबलय् छगू सामाजिक कार्यकर्ताया रूपय् धयादिसँ अथवा वइसे न्ह्यः अझ जि चाहिँ समुदायया हक अधिकारया निंतिं गु ल्वाना वइच्वना निरन्तर रूपं जि न्ह्याबलें चाहिँ जनताया बिचय् जि चाहिँ संघर्ष याना, सः थ्वय्काः चाहिँ व्यवहारय् चाहिँ कार्यान्वयन याना वइच्वनागु आधार त दु कि विकास निर्माणय् हरेक थासय् जिं चाहिँ नेतृत्वकारी भूमिका म्हिता, दक्व जनप्रतिनिधितय् बिचय् चाहिँ समन्वयकारी भूमिका म्हिता चाहिँ झीसं सहजीकरण यानाः यक्व हे ज्या यायेगु कुतः यानाच्वना। जिं गबलें नं चाहिँ जनप्रतिनिधि जुइबलय् अथवा चाहिँ छगू खास राजनैतिक दलया चाहिँ छम्ह कार्यकर्ता जुयाः ज्या यानाच्वनागु इलय् गबलें नं जिं राजनैतिक आग्रह पूर्वाग्रहया आधारय् जिं थःगु खँ मतया, वकथं व्यवहार नं मयाना। अय्जूगु निंतिं थन 7 नम्बर लागायापिं जनतातय्सं चाहिँ जितः चाहिँ यक्व हे चाहिँ बांलाक चाहिँ स्वीकार याःगु अवस्था खने दु। अय्जूगु निंतिं आः गु चाहिँ चुनावया सन्दर्भय् छिं चुनाव त्याकेगु आधार धयादिल। आः थुकिया निंतिं चाहिँ जिं म्हिगः विगतय् याना वइच्वनागु व्यवहार खः, इमानदारिता, निष्ठापूर्वक, स्वार्थरहित ढंगं जिं चाहिँ सेवा याना वइच्वनागु दु। व हे जिगु चाहिँ त्याइगु चाहिँ मुख्य आधार जिं ताय्काच्वना। छि निर्वाचित जुयादिल धाःसा तत्काल छु छु ज्या यानादी, प्राथमिकताया धाःसा स्वता ज्या तयादिसँ। दकलय् न्हापां ला छम्ह जि विधायकया रूपय् जि न्ह्याः वनेगु जुइ। विधायक धकाः धायेबलय् झीसं माःकथं कानुन दय्केगु, दुगु कानुनय् सुधार यायेगु, परिमार्जन यायेगु खँ, अनंलि चाहिँ छिगु चाहिँ छु धकाः धाःसा नीति दय्केगु सवालय् चाहिँ दक्व चाहिँ झी बौद्धिक व्यक्तित्व विज्ञत नाप सहलह ब्याकाः चाहिँ जि न्ह्याः वनेमाःगु आवश्यकता जुइ। अकिया निंतिं चाहिँ जिं जनता नाप नं सहकार्य याये। खास यानाः चाहिँ येँ लागाया चाहिँ गुलि नं समस्यात दु थन। सडक चाहिँ, जुन सडक चाहिँ अतिक्रमण विस्तार निसें कयाः चाहिँ जनता पीडित जुयाच्वंगु अवस्था, ट्राफिक जामया समस्या, छगू व्यवस्थित शहर व्यवस्थापन यायेगु सवालय् गुलि नं चाहिँ समस्यात दु। लःया दकलय् तःधंगु समस्या अझ नं दनि। अथें तुं फोहोर व्यवस्थापनया सवालय् नं झीके यक्व हे समस्यात दनि। अय्‌जूगु निंतिं चाहिँ स्थानीय सरकार नाप चाहिँ झीसं समन्वय यानाः माःकथंया कानुन दय्‌काः चाहिँ झीसं वनेमाःगु आवश्यकता जिं खनाच्वना। अकिया निंतिं न्ह्याःवनेगु जुइ। वया लिपा चाहिँ छु धकाः धाःसा चाहिँ, वया लिपा चाहिँ आःया मुख्य खँ धकाः धायेगु छु धकाः धाःसा चाहिँ थुगु चाहिँ अराजकता व्याप्त जुयाच्वंगु दु। छगू छिमेकी राष्ट्रतय्‌गु चाहिँ छगू क्रीडास्थलया रूपय् चाहिँ देय् लानाच्वंगु अवस्था दु। झीगु थःगु सार्वभौम सत्ता स्वाधीनता चाहिँ छगू संकटय् लानाच्वंगु अवस्था दु। नेपाः देय् रूपय् दइच्वनी कि मदइच्वनी धकाः धयागु छगू तःधंगु चाहिँ छगू प्रश्न खडा जुयाच्वंगु दु। अय्‌जूगु निंतिं चाहिँ झीसं लोकतन्त्रयात क्वातुक बल्लाकेगु निंतिं जनताया बिचय् चाहिँ छगू बांलाःगु सम्बन्ध विस्तार यानाः छगू सकारात्मक भावना चाहिँ ब्वलंकाः चाहिँ झी न्ह्याःवनेगु आवश्यकता दु। थ्व खँयात चाहिँ जिं वकथं चाहिँ कयाच्वनागु अवस्था दु। खास यानाः चाहिँ जनतां पुलातःगु कर दु, व कर, अले जिमित बियातःगु मत खः, जनतां ब्यूगु अमूल्य मत, नाप नापं चाहिँ जिमित सुम्पयेगु अधिकार दु। व अधिकारयात जनताया समृद्धिया निंतिं छ्यले फत धकाः धाःसा जक सुशासन कायम जुइ। अय्‌जूगु निंतिं सुशासन थौंया दकलय् चुनौती, नाप नापं झीसं व सुशासन कायम याये फत धकाः धाःसा निश्चित रूपं भ्रष्टाचार चाहिँ नियन्त्रण जुइगु अवस्था वइ। जनता गुकथं चाहिँ छगू असन्तुष्ट जुयाच्वंगु दु, पुलांगु दलप्रति छगू चाहिँ वितृष्णा पैदा जुयाच्वंगु अवस्था खने दु। वास्तवय् छुं हे विकास मजूगु अज्याःगु अवस्था खः हे मखु, यक्व विकास जूगु दु। तर थौं देय् दुने चाहिँ गु उद्योग कलकारखानात विकास यायेमाःगु, योजनाबद्ध रूपं न्ह्याःवनेमाःगु आवश्यकता खः। अथें तुं कृषि क्षेत्रया विकासया निंतिं गुकथं चाहिँ न्ह्याःवनेमाःगु खः, परिणाममुखी ढंगं वनेमाःगु, व याये मफुगु कारणं यानाः छगू असन्तुष्टि दयावइच्वंगु जिं खनाच्वना। अय्‌जूगु निंतिं अकिया निंतिं चाहिँ छगू चाहिँ द्वनाच्वंगु गुलि नं कानुनत दु, वइत सुधार यायेगु। अथें तुं चाहिँ छगू तजबिजीगु अधिकारत कानुनय् यक्व हे दु, वइत चाहिँ झीसं चाहिँ मबिसे चाहिँ छगू एकदमै चाहिँ निष्कर्षया रूपय् चाहिँ बांलाःगु कानुन दय्‌केगु निंतिं झी न्ह्याःवनेमाःगु जिं खनाच्वना। व याये फत धकाः धाःसा झीगु नेपाः देय् विकासया निंतिं यक्व ताःई काइ मखु, झी न्ह्याःवने फइ। थुकिया निंतिं थौं जिपिं थेंयापिं युवातय्‌सं आः राजनीतिइ हस्तक्षेप यानावनेमाःगु आवश्यकता दु। आः चाहिँ गुकथं चाहिँ थौं स्टन्टबाजीया राजनीति जुयाच्वंगु दु, थ्वयात थुइकाः चाहिँ जनतां चाहिँ सूक्ष्म रूपं चाहिँ विश्लेषण यानाः सही निष्कर्ष लिकानावनेमाःगु जिं ताय्‌काच्वना।